साया, काला साया के प्रकोप मंडरावत हे तुंहर गांव म। जरूर हमर गांव म कोनो जबरदस्त जादू टोना करत हे, तेखर सेती ये भूत, पिशाच, रक्सा, मटिया सब निकल निकल के आवत हे। ए ददा ले, मटिया। मोर बचपन के मया गायत्री शहर ले पढ़ के वापस आवत हे। अबे, ये बचपन के प्यार ह ना, जवानी में अउ कोनो के बाबू सोना बन जाथे। वैसे भी वह शहर में कोनो टूरा करा सेटिंग कर डरे होही। चैतू, गायत्री अउ कोकरो हो जाए, ये मैं होए नहीं दंव, अउ मैं अपन चड्डी ला अउ कोनो ला धोए नहीं दंव। गजरा वाली, बेनी वाली, रेंग झूले झूल। गजरा वाली, बेनी वाली, रेंग झूले झूल। काला जादू के समाधान कोंदूल बाबा कर सकत हे। अटकन बटकन दही चटाका, खाल्हे पारा वाले टूरी। बम फटाका, बम फटाका। ए सिलो सिलो सालो, कच्चा धागा प्रेस करा लो। अबे कइसे कइसे मंतर मारत हे? पहिली आंगनबाड़ी में पढ़ावत रहिस का? आंगनबाड़ी में तो एखर बाई ह पढ़ात रहिस गा। ये ह छैखड़ा के जंगल में भूत प्रेत भगाए के प्रैक्टिस करथे। ए गायत्री, तैं थोड़किन सावचेती से रहिबे, का हे गांव के माहौल ठीक नहीं चलत हे। अच्छा, वैसे एक बात बताऊं, तोला ना मोर चिंता करे के कोई जरूरत नहीं है। मोरे चांदी के गोला दौना के पान, होगे हावय तोरे ले मया। मोरे चांदी के गोला दौना के पान, होगे हावय तोरे ले मया। वो हरप्रसाद हे ना, वो ह कल रात के भूत देख डारे हे। जेला देख के एहा अपन ओन्हा में चिरक डरिस हे। अच्छा, तभे मैं कहत रहें, ये बरसात का चीज हे। जैसे ही मोला कोई रक्सा मटिया दिख जाही ना, मैं ओखर मालिक तक पहुंच के ओकर पता लगा सकत हूँ। वो ह काकरो से बदला लेहे आए हे। ए ददा रे! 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 ये तो बहुत गंभीर मामला हे। जैसे सोचे रहेन, ओखर से भी ज्यादा गंभीर मामला आए हे। कइसना रहिस हे भूत ह भैया? भौजी कस रहिस हे? मैं तोला नइ छोड़ंव।